जय माता दी दोस्तों। एसएम की भोजपुरी कहानी चैनल में रउरा लोग के स्वागत बा। दोस्तों, अगर हमारे चैनल रउरा लोग सब्सक्राइब ना कइले होखब तो कृपा करके सब्सक्राइब कर दीही, लाइक और कमेंट भी करब ताकि हमारा उत्साह बढ़े। और दोस्तों, बेल आइकन भी दबा देव ताकि जब भी हम नया कहानी रउरा लोग के बीच लेके आई तो रउरा लोग तक पहुंच सके। दोस्तों, आज हम दुर्गा सप्तशती के 9वां अध्याय के पाठ सुनाई। पहले हम माई के ध्यान करतनी, फिर पाठ सुनाई। माई के वर्ण बंदूक पुष्प और सुवर्ण के समान रक्तपति मिश्रित बा। उ अपन भुजाओं में सुंदर अक्षमाला, पास और वरद मुद्रा धारण कइले बाड़ी। अर्धचंद्र उनकर आभूषण तथा उ 3 नेत्र से सुशोभित बाड़ी। राजा सूरत कहलन, भगवान, रउरा रक्त बीज के वध से संबंध रखे वाला देवी चरित के ई अद्भुत महामाया के हमरा के बताई। अब रक्त बीज के मारे जाए पर क्रोध में भरल शुंभ और निशुंभ जौन कर्म कइलन ओकरा बारे में हम सुनल चाहतानी। मेधा ऋषि कहलन, राजन, युद्ध में रक्त बीज तथा अन्य दैत्य के मारे जाए पर शुंभ और निशुंभ के क्रोध के सीमा ना रहे। उ अपन विशाल सेना एह प्रकार मारत जात देख के ओकरा बहुत क्रोध आइल और उ देवी के तरफ दौड़ल। ओकरा साथ असुर के भी बहुत प्रधान सेना रहे। ओकरा आगे पीछे तथा पार्श्व भाग में बड़ा बड़ा असुर रहन जो क्रोध से ओठ चबावत देवी के मार डाले खातिर आई रहन। महापराक्रमी शुंभ भी आपन सेना के साथ मातृगण से युद्ध करके क्रोधवश चंडिका के मारे खातिर आ पहुंचल। तब देवी के साथ शुंभ और निशुंभ के घोर संग्राम छिड़ गई। उ दोनों दैत्य मेघ के भांति बाण के भयंकर वृष्टि करे लगलसन। उ दोनों के चलावल बाण के चंडिका अपन बाण के समूह से तुरंत काट देली और शस्त्र समूह के वर्षा करके उ दोनों दैत्यपति के अंग में चोट पहुंचैली। निशुंभ के तीखा तलवार और चमकता हुआ ढाल देख के देवी के वाहन सिंह के मस्तक पर प्रहार कैलस। आपन वाहन के चोट पहुंचे पर देवी क्षुरभ्र नामक बाण से निशुंभ के तलवार तुरंत ही काट देली और ओकर ढाल जेमे 8 चांद जड़ रहे खंड खंड कर देली। ढाल और तलवार के कट जाए पर ओ असुर शक्ति चलैलस। देवी चक्र से ओकरो भी 2 टुकड़ा कर देली। अब त निशुंभ क्रोध से जल उठल और उ दानव देवी के मारे खातिर शूल उठैलस, लेकिन देवी के समीप आवे पर ओकरा भी मुक्का से मार के चूर कर देली। तब उ गदा घुमा के चंडी के ऊपर चलैलस, परंतु उ भी देवी के त्रिशूल से कट के भस्म हो गई। दैत्यराज निशुंभ के फरसा हाथ में लेकर आते देख देवी के बाण समूह से घायल कर ओकरा के धरती पर सुला देली। उ भयंकर पराक्रमी भाई निशुंभ के धराशायी हो जाए पर शुंभ के बड़ा क्रोध आइल और उ अंबिका के वध करे खातिर आगे बढ़ल। रथ पर बैठल बैठल ही उत्तम आयुध से सुशोभित आपन बड़का बड़का 8 अनुपम भुजा से समूचा आकाश के ढक के उ अद्भुत शोभा पावत रहे। ओकरा के आते देख देवी शंख बजैली और धनुष के प्रत्यंचा खींच के गर्जना कैली। साथ ही आपन घंटा के शब्द से जो समस्त असुर सैनिक के तेज नष्ट करे वाला रहे संपूर्ण दिशा के व्याप्त कैलस। तदंतर सिंह भी आपन दहाड़ से जेकरा के सुन के बड़ा बड़ा गजराज महान मद दूर हो जात रहे। आकाश और पृथ्वी 10 दिशा को में गूंजे लागल। फिर काली आकाश में उछलकर अपन दोनों हाथ में पृथ्वी पर आघात कैली। उनकर ऐसन भयंकर शब्द भइल जेकरा से पहले के सब शब्द शांत हो गई।
तत्पश्चात देवी दैत्य खाती अमंगलजनक अट्टहास कैली। इस शब्द के सुन के समस्त असुर थर थर कांपे लगलन। किंतु सुम के बड़ा क्रोध आयल। उ देवी जब सुम के लक्ष करके कहली, अरे दुरात्मा, खड़ा रह। तबे आकाश में खड़ा देवता बोल उठलन, जय हो माँ की जय हो। सुम वहां आके ज्वाला से युक्त अत्यंत भयानक शक्ति चलैलस। अग्निमय पर्वत के समान आइल देख उस शक्ति देवी काट देली। ओह समय सुम के सिंहनाद से तीनों लोग गूंज उठल। राजन ओकर प्रतिध्वनि से वज्रपात के समान भयानक शब्द भइल। सुम के चलावल बाण के देवी और देवी के चलावल बाण के सुम सैकड़ों टुकड़ा कर देला। तब क्रोध में भरल चंडिका सुम के शूल से मरली और आघात से मूर्छित हो गई और पृथ्वी पर गिर पड़ल। इतना ही नहीं, निसुम के चेतना भइल और ओकरा धनुष हाथ में लेके बाण से देवी काली तथा सिंह के घायल कर देलस। फिर उ दैत्यराज 10,000 बाह बना के चक्र के प्रहार से चंडिका के आच्छादित कर देलस। तब दुर्गम पीड़ा के नाश करे वाली भगवती दुर्गा कुपित होके आपन बाण से ओकर चक्र तथा बाण के काट गिरैली। ई देख निशुम्भ दैत्य सेना के साथ चंडिका के वध करे खातिर हाथ में गदा लेके बड़ा वेग से दौड़ल। ओकर आते ही चंडी तीखी धार वाली तलवार से ओकर गदा के शीघ्र ही काट देली। तब उस शूल हाथ में लेलस। देवता के पीड़ा देवे वाले निशुम्भ शूल हाथ में लेते आत देख चंडिका वेग से चलावल अपन शूल से ओकर छाती छेद दली। शूल से विदीर्ण हो जाए पर ओकर छाती एक दूसरा महाबली एवं महापराक्रमी पुरुष खड़ी रह कहते हुए निकलल। उ निकलते पुरुष के बात सुन के देवी ठठा के हंसली और खड़क से ओकर मस्तक काट देली। फिर तो वो पृथ्वी पर गिर पड़ल। तदंतर सिंह आपन दाढ़ी से असुर के गर्दन कुचल के खाए लागल। ई बड़ा भयंकर दृश्य रहे। उधर काली तथा शिवदूती भी अन्य दैत्य के भक्षण आरंभ कर देली। कौमारी के शक्ति से विदीर्ण होकर कितना महादैत्य नष्ट हो गईलन। ब्राह्मणी के मंत्र युक्त जल से निस्तेज होके कितना ही भाग खड़ा भइलन। कितना ही दैत्य माहेश्वरी के त्रिशूल से छिन्न भिन्न हो धराशायी हो गईलन। वाराही के शस्त्र के आघात से कितना के पृथ्वी पर कचूमर निकल गई। वैष्णवी अपन चक्र से दानव के टुकड़ा टुकड़ा कर देली। ऐन्द्री के हाथ से छूटल वज्र से भी कितना के अपन प्राण से हाथ धोए पड़ल। कुछ असुर नष्ट हो गईल, कुछ महायुद्ध से भाग गईलन तथा कितना ही काली शिवदूती तथा सिंह के ग्रास बन गईलन। एह प्रकार मार्कंडेय पुराण में सर्वाणिक मनवंतर के कथा के अंतर्गत देवी महामाया में निशुम्भ वध नामक 9वां अध्याय पूरा भइल। तब जय माता दी।